नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। हानू छातीन लगा मेलती, जाजे माईती हेट पडी जू तळेन गी। वा, वा, वा। तरी छुटी कोनी मिटी। हाव ना। आजी हेट जान उचाई, तर जशेर जशी मिठी बांधन आई। गॅरंटी छेनी। कोण दिवस येईल कैसा? नाही या देहाचा भरोसा। नाही या देहा भरोसा। वा। गॅरंटीच छेनी। छेनी र। जेती जरी हे अवधान ऐकिले कीजे। वा, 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 वा। मग जेरे बाद, जेरे बाद, जेरे बाद जरी हे अवधान ऐकिले कीजे। शाबास। मग सर्व सुखासी पात्र होईजे। वा। तो सुखच चावछ नी? हो नी। प्रत्येक मोठे मोठे अवधान आहे, खूप मोठे मोठे अवधान आहे। प्रत्येक अवधानेन मुंडो देतोयस। वा। मग सरते शेवटी। शाबास। मग सर्व सुखासी पात्र आहे। होय। वा। हेच प्रतिज्ञोत्तर माझे। उघड आहे का? उघड आहे का? वा। प्रत्येक काळेन मुंडो देताणी। हा। जो मनक्या निकळतो येन हमखास यश। कंप्लीट यश। पण एक दुःख आवगो, वो वतत जर हारगो, पण अपयश। वा। एक हमार छोरा भोकरदनेर UPSC हो, हमार अनिल भियार भेनेर छोरी UPS, UPS collector. कतराक न येन मुंडो दिनी येऊ। वेदनी नापास। अब हमरो वाचा। हा। म एकदम तेलंगणान जारो। हा रे। तेलंगणान भजनेन रू। हा बा। अन तार काकी मन फोन लगाई। कशेन? कशेन लगाई? की येनी काहीतरी? मन फोन लगाई। हा बनी। कत छी केलागो तू? मग तेलंगणान। कत छी केला क कत छो? कत छी केला क कत छो केला? कत छो केलागो तम? काय नको नी, पण वर का बदनामी करो यूट्यूब? मार काकीर। हा। मग तेलंगणान छु। हा बा। एकच वात बोली। हा। अन रोयन लगी। हा। मग लागतो रोयन काय गो? का रोरीची? तारी याडी बीमार छ काय? हा बनी। तार भाई भोजाई बीमार छ काय? हा, हा। कोनी केला, कोई छेनी। वा, वा, वा। पछ का रोरीची? वा। केला हानूज रोरचू। कारण तो का? हा। काय कोनी केला, आपणो छोरा UPSC न वेतो। हा बनी। नापास वेगो करन रोरीचू केला। मको वेदा। वे जाय देनी नापास। 4-4 साल लोक घसस मको। हा। एज्युकेशन अतरा सोपाच। वा। शिकन लागे वाळेन कळच। जरूर आहे। वे जात नापास। आंगेर परीक्षा देख्या। हा बा। वर सारू कोनी रोरी केलागो। हा, हा। शेजारीर मंगियार छोरा पास वेगो ना आपणो का नापास वेगो? वर सारू रोरीचू केला। हरेक काळेन मुंडो। वा, वा। करतल भजन कच। काई रे? जंग सगा दे जाने ऊपर गाडी बाबारी। हमारे वालो तेरी मोको। केमा बेसाडू ना, केमा बेसाडू। Junction station. हा बनी। प्लॅटफॉर्म। वा। जंक्शन स्टेशन ऊपर गाडीम भारी गर्दी वेरीच। शाबास रे। पुन्हा मळेवाळो छेनी मको तो तोन मन जायेरी तयारी छ। केम बेसणू, केम न बेसणू। मर्जी तमारी छ। मर्जी तमारा मारी। वा, वा, वा। केम कुणसी गाडीम बेसेर? हा बनी। एक्सप्रेसेम बेसेर छ? वा। या लोकलेम बेसेर छ? हा बरं, मर्जी तमार छ। मर्जी तमार छ। जरूर रे। करन भजन कच। काई? जंग सगा दे जाने ऊपर गाडी बाबारी। केमा बेसाडू ना, केमा बेसाडू। जागो जाग प्लॅटफॉर्म कडे असे। चालती गाडीर माई लोक चढे छे। जगा जगा दे जाने ऊपर गाडी बाबारी। हमारे वालो छेनी मोको। केमा बेसाडू ना, केमा बेसाडू। एक प्लॅटफॉर्म छ। हा। निरा दुर्व्यसनी। शाबास। एक प्लॅटफॉर्म छ। हा बरं। निरा व्यसनी। शाबास। एक प्लॅटफॉर्म छ। हा बरं। निरा झगडो लगाणो। वा, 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 वा। एक प्लॅटफॉर्म छ। हा, हा। फक्त भजन करणो। शाबास रे। कुणसी गाडीम बेसेल? वा। कोई रमापत आया। कोई रमा मटका। मटकार खेळेम वता दिने झटका। जगत घाटे तारे उभा रे। पुन्हा मळेवाळो कोनी बघो। केला बेताळू ना केला बेताळू। कोई पतार स्टेशन छ। हा म्हणे। कोई मटका स्टेशन। वा। कोई व्यसनी स्टेशन छ। जरूर। कोई अच्छे स्टेशन छ। वा, वा, वा। हे असे स्टेशन। हा। हे असे स्टेशन आहे। शाबास। एरकन जायचं, इंदूर गाडीम बेसेल। वा। कुणसी गाडीम बेसेल। जरूर आहे। मर्जी तमार छ। जरूर। तुझ्या जीवनाचा शिल्पकार तू आहे. तूच आहे. तार जीवनेरो शिल्पकार तूच छी केलागो। तोन काई निर्णय लेर छ। वा। जको तोन लेणू लागच। वा, वा, वा। जंग संग। हा नी। हा। वा। दसराव करा कराचा? दसरा आहे ना। हा? दसरा आहे रे। 12 महिना। हा हो। एकळा। वा। देवी कतर छ हमार? कोथळी माई। ओन करा भारा काढाचा हम? 12 महिना रे, 12 महिना दसरा आहे। देवी। हा। मळाई हुई देवी। वा, वा, वा। 12 महिनाम एकळा देवीन भार काढाचा। हा बरं। ओन दूधेती हांगोळी। ओन घीयेती हांगोळी। ओन गोमतीरेती हांगोळी। आचे पाणीती हांगोळी ओन। आणि हे रोज कपडा धोरी, रोज बाटी नांगरी। हा। मार मारन फासवाडी तोड मेले। ये देवी। आणि हे देवी बेटी छ। हा। एक तो आबाली करी। टाइम हेगो नी, 12 वाजन चले गे नी महाराज, निंदेर टाइम हेगो। हा। काय बोल रेच महाराज लोक? को। एक कुकडी रच कुकडी। हा, 52 पिला काढच। 52 पिला काढच। वा। ओर सोबत डार रच। हा। कुकडी फुगीर पळो करच। मोठ पळावच कुकडी। मोठ पळावच कुकडी। वा। देखो मेरे बच्चे। आगे बच्चे। आगे बच्चे, पीछे बच्चे। बच्चेच बच्चे। बच्चेच बच्चे। शाबास। देखो मेरा थाट। वा, वा, वा। आगे थाट। पीछे थाट। पीछे थाट। हा। थाटच थाट। वा रे वा। एक आयो कागला। एक वटा लेगो। 52 माहिती एकेन वटा लेगो। हा नी। सिमेंट रोड छोडन वखेलडा पकडाती हिंड। कुकडी वखेलडा बगी। Cock, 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 coach को करी। हा। काय गो, काय गो? बगले मायर वटा लेगो तरी ध्यान छेनी को। को। सवार येतेर इमला जवाळच। हा, इमला। घर काही कमला सुती है। हा। काही महाराज आये तो काही बाई, बाबूलाल महाराज काही भजन बोलो, काही भजन बोलो। आणि घर सुती हुई जको की। वा। आय काय काय बोलो, कतो इमला? को। काय बोल रो तो को? को। हानू नवेलो। भजन ध्यानेम लेणू। भजन समजन लेर काम छ। वा। वा। कारण जंक्शन स्टेशने ऊपर गाडीम भारी गर्दी वेरी छ। पुन्हा मळेवाळो छेनी मोखो। तोन मन जायेरी तयारी छ। केम बेसणू न केम बेसणू। मर्जी तमार छ। जंग सगाटे चाले ऊपर गाडी भारी। पुन्हा मळेवाळो छेनी मोखो। केमा बेसाणू ना केमा बेसाणू। भारी वेलाती। गाडी ना घालो। आता तवे रोहेना घाल गेलो वेलो। संगा संगा ते चाले उभा रे। अरे वाळो छेनी मोखो। केमा बेसाणू ना केमा बेसाणू। अनिल महाराज आबाल को। हा। ई गाडी। वा। सतेती रेंचा। जरूर आहे। ईच गाडी। हा नी। सेती भारी गाडी। वा, वा, वा। मेळो कोनी? हा। कतरी गाडी घडो भगवान? शाबास। 83,99,999 गाडी घडो। वा। ये पृथ्वीतले। हा नी। कतरी? 83,99,999 गाडी घडो भगवान। घड नाको। पण वो गाडी कुणसी? कुणसी र? किडी। मकोडा। मकोडा। वा। हत्ती। वा। घोडा। वा वा। ढोर, धांडो, छेळी, बकरा, कुकडी, काकडा, डुकरी, डाकरा, अतरी गाडी घडो भगवान, पण भगवानेन पश्चाताप पडो। हा, हा। अतरी भली गाडी घडन मग काई किदो? हा नी। एकी गाडी मारो नाम लेरी कोनी। हाव नी। एकी गाडी भजनेम बेसरी कोनी। शाबास। एकी गाडी एकेमेकेन बोलरी कोनी। वा, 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 वा। पण आतरी भली गाडी जरतन ताणी मग काई किदो? हाव। पण सरते शेवटी भगवान ही गाडी घडो। वा। 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी. शाबास। हा मनुष्य नरदेह घातला पाठी. वा। या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था, नाही रचिली। पार्था। पछी गाडी कसे आय? गाडी कसे आय? एक नी। ये गाडी रे। मला पवलेरी जोडी। अकाले वाले लागी गोडी। जगा जगा दे तारे ऊपर। ई गाडी। वा। मन पवनेर जोडी। हा म्हणे। ई बंजारा संस्कृती बघती ई गाडी। हा बा। प्रत्येक वात। हा। एरे माई। वा। एक डोकरी पाणीन जारी। हा म्हणे। पाणीन गी? गी पाणीन। चार गुराखी घेर लिदे डोकरी। चार मनक्या। अन गुराखी गुराखी वात केरे। हा बा। म्हणजे आहा। धडकी जास्त। तो एरो वखरा कसे कोवी। एरो वखरा पर बाई। वा। ठणगी वात। हा म्हणे। ठणच वात। हा बा। गुराखी गुराखी वात किदे। शाबास रे। मंग्या। हा, हा। अरे धडकी जास्त। तो वखरा कसे कोवी। वखरा कसे कोवी। शाबास। वो लढाई कोनी मारी पारू बाई। हा, हा। हनू पदर होटो लिदी। वा। ए भिया। हा। कतेर छो न कत जारे छो? हा म्हणे। हम तांडेरच छा। शाबास। हम तांडेमच जारे छा। जरूर रे। तांडेम जारे छो। जाओ। हमार नायकेन केदो। काई? डागळे पर चार छडिया सुकारे छ। शाबास रे। डागळे पर चार छडिया सुकारे छ। हा बे। पाणीर आभाळ आरो छ। हा, हा। अन मार नायकेन कवो छडिया वठार घरे मेल। घरे मेल दो। वा। डोकरान बी ठणगी वात। हा वनी। देखो पडदे आडेरी वात है। वा, वा, वा। डोकरान बी वात ठणगी। ठणगी रे। काय गुराखी, चार गुराखी डोकरा कन, नायक। हा, हा। तार धडकी कीच? काई? पाणी पावसाळेर दन छ। वा, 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 वा। डागळेप छडिया सुकारे छ। हा, हा। वठान ताणी वो छडिया घरे मेल दो। शाबास। डोकरा ठण लिदी वात। हा वनी। डोकरान ठणगी वात। वा, वा, वा। अर, मार धडकीन काईतरी केच। के दिनेच के लाव। डोकरा आसे आसे गेळ्या पाणी दे दिनो। वा। पाणी पियन लाग गे। हा, हा। चारीर पागडी वठा। वा। अन घरेप ले जान मेल दिनो। धडेप ले जान मेल दिनो। घरेप ले जान मेल दिनो। मेल दिनो। वा। धडकी आई पाणी ले। हा वनी। बेडो मेल दिनी। हा। आणि हे बेटे वेरे टोळ्यास टोळ्यास। शाबास। जन उंदून की काई भिया? हा, हा। मार वखरार हात दिटे। वा। देखली देखे लाग भाई। हा वनी। पागडी मळेनी। हा, हा। पागडी मळेनी। मळेनी के लागो पागडी। हा बरं। काय गो भाई? कुणसी नजरेती दिटे ते महाराज पॉइंट। वा। नजर साप चाय। हा। सामळणो साप चाय। शाबास। बोलणो साप चाय। हा। चालणो साप चाय। शाबास। मन कुणसी नजरेती दिटे ते तम। वा, वा, वा। मार हातेर राखी बांधियो। वा। मन भेन मानियो। हा। तोच तमने सुटका छ। शाबास। जनाती गोरमाटी समाजेम राखी। वा, वा। ये बळी राजा, फळी राजा, वो तो वरली। हा बनी। पण हमार जून संस्कृती। शाबास रे। हो? हा बा। जना हम येते कथा। देख रे। अफगान छोड़े हम आए राजस्थान। वाह भाई वाह। वाह भाई वाह। अफगान छोड़े हम आए राजस्थान रे। अफगान छोड़े हम आए राजस्थान। जडे हमारी गडगी वत वेगो हिंदुस्तान। पेलो युद्ध करा सुरू ह्यो? पेलो युद्ध। शिके पाडेवाळ सर्व्हिसमॅन कोई छ काई? सर्व्हिसमॅन कोई छ काई? पेलो युद्ध भारतेम करा सुरू ह्यो? करा वियो? कोई छे? अहो? शाबास। पेलो महायुद्ध। हा। पण दुसरो महायुद्ध लागो। शाबास रे। 1945 युद्धेन स्थगित वी, स्थगित। वा। पूर्ण कोनी हो? हा। स्थगिती दिने। हा नी। आणि 1945 नंतर हा बा। 30 सालेन भारतीय स्वातंत्र्य मळो। वा। 2 सालेर स्वातंत्र्य मळेर नंतर हा, हा। हमार दखल फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिदो। वा। हाई बंजारा चोरी करेवाळो छेनी। शाबास। हाई बंजारा लुटमार करेवाळो छेनी। हा, हा। हाई बंजारा श्रद्धाळू छ, हाई बंजारा मायाळू छ। वा, वा, वा। नॉन क्रिमिनल केस वेती। वा। येन हटाळू लागच। हावनी। जन पंडित जवाहरलाल नेहरू को, बाबासाहेब, हा, हा। हाई हटाया। वा। पण कहा? का रे? 1947 भारत स्वातंत्र्य व्हियो जना ये बंजारा समाज लंबाडी, मथुरा बंजारा ये दी जाते वेती। वा। आणि ये दी जाते वा, वा, वा। तलवार तयार करेवाळे वेती। हावनी। रायफल तयार करेवाळे वेती। जरूर। अनेक शस्त्र तयार करेवाळो वेतो समाज। हाव। इंग्रजेन मारेवाळो समाज ईज। हा, गोरमाटी। गोरमाटी समाज इंग्रजेन दबाड काढेवाळो। जरूर। जेती डॉक्टर बाबासाहेब तमार हमार दखल लिदो, दखल। वा। पंडित जवाहरलाल नेहरू जन भारतेरो पंतप्रधान र। हावनी। वोरे हुड्यांग प्रस्ताव मांडो। वा। ये गोरमाटीन कतीतरी सुटका कर। जरूर। जन पंडित जवाहरलाल नेहरू काई केलो? काई र? बाबासाहेब, हा, हा। हा समाज जर इंग्रजाला पळवून लावत असेल, शाबास। हा समाज जर इंग्रजाला दामटून लावत असेल, हा, हा। तर उद्या आमची गाती आमच्या हातात राहील का? शाबास। कोनी काढे महाराज कलम। हा। नॉन क्रिमिनल कलम आबेताणी छ। हाव। आपणे गोरमाटीर छोरान नॉन क्रिमिनल दाखला लागत छ। हावनी। एर सारू एकीरो मेळो लगावणू लागत छ। वा। करताणी सतनाम सांभळताणी हमारो हरिभक्त पारायण। बोल पटको। नीलाबाई शिवाजी राठोड, सावळी तांडा, इंदूर समिती 50 रुपया। विमलबाई विठ्ठल राठोड, काई चोंडी तांडो। हा, चोंडी तांडो, इंदूर समिती सुद्धा 50 रुपया दे। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आप घाल छोड़े हम आए राजस्थान। लाहोर गडे म पेलो युद्ध वेगो। गोरमाटी तलवार हातेती बळा दो। अब घाल छोड़े हम आए राजस्थान रे। जन युद्धेर माई हमार एक नायक मरगो। हा। जन ऊ डोकरी ढावलो बोली। वा। गोरमाटीम ढावलो कराती आय। हा। गोरमाटीम शिक्षण कराती आय। कराती। गोरमाटीम लेगी कराती आय। वा, वा, वा। गोरमाटीम होळी बाळेर कराती आय। हावनी। जन डोकरी। काई रे? पेलो ढावलो बोली। हा। अजू खेवी। अजू खेवी। मारे जे बाबले रे सोनिया से आंगणे माय धरो शामेरी भाटेरी कणकवचे जाळी। पेलो ढावलो लाहूर गडेम व्हियो। वा। कहा व्हियो? हा। आनंदपाल राजारो जमाई सोमेश्वर राजा। शाबास। पहिले युद्धेम खलास व्हियो। हावनी। पहिले युद्धेम खलास व्हियो। वा। कर्पुरी देवी ढावलो किदी। हावे। जन ऊ ढावलो पेलो इतिहासेम नोट व्हियो, नोट। व्हियो। वोतेती आंग। देखने। आज मेर देश है अब। हम हिंदू कोनी रे दे दे। सिंधु नदी रे कांठा यान ढाळे दे। जगा जगा दे दे ऊपर गाड़ी बाबा। तेरी भगो। अजमेर देशेर माई। हावे। आनंदपाल राजा छोरी दिनो। वा। आनंदपाल राजान छोरा छेनी महाराज। हावनी। ओरे आंग हमार गादी 450 साल महाराज। वा। 450। 400 वर्ष। हाव। जसो मोदी सरकार छ, हा। वो गादी हमार। जरूर। आनंदपाल राजा। वा। राठोडेरो। हाव। वन छोरा छेनी। छेनी रे। वन दी छोरी। हाव। एक छोरीर वाया किदो। शाबास। सोमेश्वर राजा दिनो अजमेर देशेर माई। हावनी। अन अजमेर राजा, वा। पेटेम छोरा रेगो। हावनी। अन अजमेर देशेर माई सोमेश्वर राजा मरगो। वा। मरेर बाद। काई? आनंदपाल राजा केलागो, प्रधान। हा, हा। आपणी छोरीन आपल्यान डिलिव्हरीन लायेर छ। शाबास। डिलिव्हरीन लाय। हावनी। गाडी बळदेप लाय। लाय, लाय। डिलिव्हरीन लाय। भविष्यकारेन बलायो। हावनी। भविष्यकार केलागो। काई रे? ये छोरी पेटेम छोरा छेनी, छोरी छेनी केलागो, छोरा छ। वा। आनंदपाल राजान छोरा कोनी लागरो। हा, हा। आनंदपाल राजान छोरा लागरो तो कोनी। लागरो तो कोनी। वा, वा, वा। एन भविष्यकार केलागो छोरा छ। हावनी। आनंदपाल राजा केलागो, ये छोरीन ले जान वावडीम फेक्या, वावडीम। फेकिया। फेके दे देना। हावे। प्रधानेन बलाले, अजमेर देशेर सोमेश्वर राजान वावडीम दिने ले फेक। वावडीम ओन फेक। रात भरो छोरी वावडीम रेना, रात भरो बेटी कपारीन पकड़ना। कोई देखा जा काई छोरी रो, कोई देखा जा काई छोरी रो। कोई देख रे कोनी। हा, हा। रात भरो छोरी वावडीम री। हा बा। पण वाट सरू परभाती चालू वेगी, चालू वेगी। जना वो छोरी वावडीम ढालो, ढालो, हा बा। बोली। आंगेती आओ याडी ओ, आंगे आओ तमारो सासरो हमारो याडी। वावडी माईती। वा। दुसरो ढावलो। हावनी। अंगेती आओ। वा। कोईतरी काढो। हावनी। काढन लेगे। हा, हा। एक शेतकरी वन पालन पोषण किदो। शाबास रे। पालन पोषण किदे पुरे दन भरागे। हा, वा, वा। वोर पेट कुण भियो? देखने। वो याडीरो पालन पोषण करन, वोर पेट जन्मेन आयो पृथ्वीराज चव्हाण। आधार मारो ये समाज। आधार मारो ये समाज। पृथ्वीराज चव्हाणेरो जन्म वेना, याडी तो ढाल तलवार पट्टा शिकाने तयार किदी बोरे तो। असो बनाई बोरे तो। तेलेती सुरुवात येती घी, काजू, बदाम, घी, दूध, गोळा खाखान खरा, खरान खरा, खरान बॉडी बलाई। वा। बॉडी बलान ताणी याडी ढाल शिकाई। हा, हा। तलवार रमेरो शिकाई। जरूर। पट्टा रमेरो शिकाई। वा, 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 वा। वेळ आवगी आनंदपाल राजा पर। हावनी। वेळ आवगी आनंदपाल राजा। आनंदपाल राजा पर। शाबास। घेर लिदे मोगल। हावनी। घेर लिदे। लिदे मोगल। हाव। जसो काही दशरथ बसरातेर मुंडी काटे ते। वा, वा, वा। जो आनंदपाल राजान घेर लिदे। हा। अन दशरथ बसरात राजान मुंडी निंदे माई काटे ते। शाबास। हा। हाव। टंगी खोपडिया बापच्या चाकी, मांडवगड घाल की तलवार। वा। कहाँ है अल्लाह, कहाँ है उदल, खोपड़ी कहे पुकार पुकार। जसो काही मुंडी काटे ते। हावनी। जो भिडगे। वा। आनंदपाल राजा पर। हावनी। आनंदपाल राजा पत्र लखो। शाबास। गोरमाटीर जत्रा योद्धा छ। हा, हा। गोरमाटीर जत्रा वीर छ। जरूर रे। मो पर आघात छ। वा। तम दिल्ली देशेन आओ, दिल्ली देशेन। पेले युद्ध छोरा जाना, हातेर माई तलवार पृथ्वीराज चव्हाण लेना। येगे, येगे ना दिनो का। येगे, येगे ना दिनो का। आनंदपाल राजा नजरेती दिठो वो नन बात उपरे सारू उतरो युद्धेम जाने। शाबास के दिनो छोरा। शाबास के दिनो छोरा। आनंदपाल राजा आयो, वाह! वाह! काई बेटा छी रे तू। हावनी। काई वीर छी रे तू। जरूर रे। पण मालम कच छोरीर बेटा छ कर। हावनी। मालम कच सोमेश्वर मरगोच कर। छेनी, छेनी। बाळ! वाह! तू छी गेलो। देख नी। बापेरो तो नाम मालम छेनी, पण याडीर नाम कर्पुरी देवी, कर्पुरी देवी। रोज राजान चक्कर आणताणी गरकेशी पडो, गरकेशी पडो। छोरारो हात पकडन लेगो तो वन दिल्ली देशेन। बोला दिल्लीरो राजा बणो। दिल्लीरो राजा बणो। बेटा, वाह। आजेती म छे ये गादी पर। हाव। आजेती तू छी ये गादी पर। शाबास। हा, वोरे आंग। हा। पण पृथ्वीराज चव्हाणेन फसावलो। शाबास रे। जयचंद राठोड। हा। जयचंद राठोड। हमारे धामम। वाह, वाह, वाह। हमच आंग पहिले गे। हा, बानी। होट पकड पकडन खिची हमच। हमच हमार हमार। अहो, आंगेर काळेपेक्षा आबे समाज खूप काळ आचो छ। हावनी, हावनी। खूप काळ आचो छ। खूप आचो छ। हे, शिक्षण शिकरे छ, जे जे कोण नोकरी लागरे छ। वाह। केरी निंदा नालास्ती कररे कोनी, हा। केरी टीका टिप्पणी कररे कोनी। कोनी रे। आपण हिम्मत कररे छ। शाबास। आज कॉम्पिटिशन वेगो सारी प्रत्येक वातेम। हावनी। प्रत्येक वातेम कॉम्पिटिशन छ। शाबास। पेलो मंत्र वेतो, हा। वोर काळेम जंत्र आयो। वाह। जंत्र संपगो, हा, हा। वोर काळेम तंत्र आयो, तांत्रिक शेती। वाह। तंत्र संपगो। हा। वोर काळेम यंत्र आयो। हावनी। आज यंत्रेती शेती कररे छ, हा। जरूर रे। आवडा विज्ञान आंग जाय हो छ। वाह। केरी निंदा नालास्ती कररे कोनी लो। हा, हा। आबेर लोक घणे आचे छ। आचे छ, आचे छ। नी तो हमारा पाले। हाय। आंगेती एक बांबू। लारती एक बांबू। लारती एक बांबू। जेन आडो एक बांबू। आडो एक बांबू। हा। आदो चवाळा पर। आदो चवाळा वर। आले आंगेती एक खुट्टा। लारती एक खुट्टा। माई बुड्ढीन बुड्ढा। सात आठ बालबच्चा। आठ आठ बालबच्चा पोसेवो। हा, 10-10 बालबच्चा। सवा सवा मिनार झडीर माई आठ आठ बालबच्चा पोसेवो। पोसे, पोसे रे। जन डोकरा 3.5 खंडी गावडी छोडन निकळ। हा, हा। जन डोकरी वो पालेम बालबच्चान पोस। वाह। जन डोकरी डोकरान क। कुक। कु। पाणी रे पडे। काई पडदे आडेन बोलो डोकरी। वाह। कु धराऊ राखिया। पाणी रे पडरो। अन तार झुपडी कतरा थोणी। हा। तीन तारी रे तमार वात छ, तमार। वाह। तमार वात छ, तमार। हावनी। तमार वाते 18 पुराणेम छेनी। छेनी र। तमार वाते चार वेदेम छेनी। गाथाम छेनी। तमारी वाते छो शास्त्रेम छेनी। वाह, कुणसी पुस्तकेम छेनी। जे गाथाम छेनी जको तमार माथाम छ। वाह। जे पुस्तकेम छेनी जको तमार मस्तकेम छ। वाह। हाय लाबिया? हा, हा। खोलो 18 पुराण। हा, लाभेनी। लाभेज वाळ कोनी। ये ढावला लाभेनी। तीन थुणी रे राखिया। तारी रे झुपडी। आंगेती एक बांबू, लारती एक बांबू, आडो एक बांबू, परा आदो चवाळा, आडवरा आदो चवाळा, वेगी पाल तयार। वेगी हमार झुपडी तयार। तीनच थुणी रे राखिया। तारी रे झुपडी। वो काई करा? काई रे? बद तारी रे। असे छ अब? वाह। असे छेनी? अब ढावला छेनी महाराज। अब ढावला छेनी? काल 14 तारखे शेवटेर वायाम एक गीत सांभळो इंदुरो। हा। एकच सांभळो। समदळे, समदळेरो। समदळ, समदळे शेरारी। हा, वा, यांना येतुडवाली नवलेरी वाळी शेरारी। वेतुडवाली नवलेरी वाळी शेरारी। कालेर 14 तारखे। कालेर 14 तारखेन। ध्यान देन सांभळे हमू गीत। ध्यान देन सांभळे हमू गीत। असो मस्त गीत लेरी महाराज। असो मस्त गीत लिदी। मारे समदणेरो दोस ताये चिकूवाळो कोर। वाह। है नी रा? काई? मारे समदणेरो दोस ताये चिकूवाळो कोर। मको थांब। हा। तू खाईस जको खाईस, मारो पुटो फडाईस। मोर भोजाईन केरोई। मन मार भोजाई कस थांबनी नानी किया? होटो होनी नानी किया? हा। एक तो कडी लई दे केला। एक तो कडी सांभळन दे केला। दुसर कडी वटाई येर भोजाई। दुसर कडी वटाई। समदण खादी काई चिकू तोती बोलो काई कोर। ये भांडवल छ काई तमार? एक गीत वेगळे आबे। पेनार गीत वेगळे राव। पेनार ढावला वेगळे रा। काल 14 तारखी ढावला सांभळो म। हा बे। नवलेरीन कळरो कोनी। हा, हा। आंग मामा छ। बाप छ। फुफा छ। काका छ। ब्याडेवाळो छ। एकही कडी छेनी। हा, हा। याडी। अय्या। तो सर, कॅबिनेम जागा पकडे करन केद चुकरवली। लार मरनी काई मळमळ वच काई? लार मळमळ वच नी, आंग। तू एखादी तो कडी बोल्या। हे असे बुडे ठाडे मनक्यार माथे, ये महान कविकार छे इंदूर माथे मारी तो एक वात लया तू। हावनी। ये डोकरी डाकरी बेटी जी, फेर ये फेट्या फडकी वाळ डोकरी बेटी छ। हा, वा। वर माथे मारी एक तो वात ल तू। वा। हा। लच, लच। कारण जंक्शन स्टेशन छ। हा बरं। ये स्टेशने कुणसे प्लॅटफॉर्मे आपणेन जाय। वा। अन प्लॅटफॉर्मे जाणताणी। शाबास। कुणसे गामेन आपणेन जाय। वा, वा, वा। जको देखेर, जको दे। देखेर। सहयोगिता धारो धारा रोरी रे पृथ्वीराज। सहयोगिता धारो धारा रोरी रे पृथ्वीराज। सहयोगिता धारो धार रोरी रे पृथ्वीराजे। सरीको पति चाव केरी। सहयोगिता केर र महाराज, केर र, केर र, केर र? सहयोगिता छोरी जयचंद राठोडेर र। वा। अन जयचंद राठोडेर पृथ्वीराज चव्हाणेर कट्टर दुश्मन की र। हावनी। अतरी दुश्मन की जबर र। जरूर रे। पण छोरी प्रेम करे सारू झुर्री। वा। सहयोगिता धारो धार रोरी रे पृथ्वीराजे। सरीको पति चाव केरी। सरीको पति चाव केरी, पति चाव। केरी। सहयोगिता धारो धारा रोरी रे पृथ्वीराजे। सहयोगिता धारो धारे। टाइम अपुरो म्हणजे पूर्ण वेगो छ। वा। आणि 3 मिनिट मार जास्त वेगे छ, यार बदल क्षमा याचना करू छु। वा। याबद्दल हमार वडीलधारी गुरुवर्य बाबूलालजी महाराज, हमार गुरुबंधू अनिलजी महाराज, ये सुद्धा बोलेजवाळ छ। आणि वाटल्यास हीच विषय लागतो ही YouTube web series चालती हुई आहे, कार्यक्रम तांडेपुरता छेनी आजो। हा। ई कार्यक्रम केळी तांडापुरता छेनी। छेनी रे। ई कार्यक्रम भारतेर कोना कोनाम जावळो। हाव नी, YouTube। ई कार्यक्रम 22 स्टेटेर माई जावळो। लाईव्ह। आणि सांभळेवाळ लोक सीडी सांभळच। हाव नी। महाराज, ऊ काई बोल मेलोच, ई काई बोल मेलोच, ई काई बोल मेलोच। वा, वा, वा। हाय सीडी लागेवाळ। हाव नी। असो, आबे ताणी बोलो तम बेसन ताणी प्रतिसाद किदे। तमनेन सुद्धा सेवा भाया चरणी कोटी कोटी प्रणाम। हमार कैलासवासी झेपाबाई भोपा नाईक जाधव इंदुरो चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करताणी येतच कार्यक्रमेन पूर्ण विराम कळवचू। सत दया धर्म लीनता ये गळेती देवो। सेवा भायान शरण झालो, भवसागर तरलो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।